आज फटाफट भोजपुरी में आदरणीय बड़े भाई राघवेंद्र भैया के माध्यम से हम सभी छठ महापर्व के उत्सव मनावत नहीं जा और आपन आशीर्वाद प्यार दुलार जरूर दे। और राजू भैया के पूरा टीम बा, तहे दिल से धन्यवाद। एगो भक्त बड़ी आग्रह करता कि बदरी से बहरी तू आवा, आदित होत बाया बेर, गंगा घाटे बरती पुकारे, भैले अरघ के बेरे, अरे बदरी से बहरी तू आवा, आदित होत बाया बेर, आदित होत बाया बेर, आदित होत बाया बेर, गंगा घाटे बरती पुकारे, भैले अरघ के बेर, भैले अरघ के बेर, भैले अरघ के बेर।
पर सबे छठी घाट पर सवेर, छठी घाट पर सवेर। अरे बदरी से बहरी तू आव, आदित्य भइले आबे। आदित्य भइले आबेर, आदित्य भइले आबेर। आदित्य भइले अबेर, आदित्य भइले अबेर, आदित्य